कल तोर जन्मदिन रिहिस त का का गिफ्ट लाए रिहिन हे बहू? ए दे साड़ी त लाए हवय दाई, बहुत कन साड़ी लाइन हवय, हाँ दे, अउ गहना दे हवय बहुत कन। तुंहरे जमाना ह मस्त हवय बहू, रंग रंग के सामान मिल जथे गिफ्ट म। तोला नइ दे दाई कोनो आज तक गिफ्ट? कहाँ पाबे बहू, हमला कोन दिही दाई? हाँ, ले ठीक हे त दाई, मैं साग सब्जी ले लेना, बाजार जावत हवं। ठीक है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। दाई, दाई, आँखी ल बंद कर तो। का होगे बहू, काबर आँखी ल बंद कर? अरे दाई, पहिली आँखी ल तो बंद कर, मैं तोर बर कुछ सामान लाए हवं। ए ले भई। अब खोल दाई आँखी ल। ए दे तोर पसंद के लाल कलर के चुन्नी लाए हंव तोर बर। वाह बहू, मोर पसंद के चुन्नी लाए हस, तैं कइसे जाने हस? अउ लाए हंव दाई, ए दे ऐना, नवा ऐना लाए हंव तोर बर। बने लाने बहू, मोर मेर ऐना नइ रिहिस हे। अउ हे दाई, ए दे नवा कंघी लाए हवं, एक डब्बा टिकली लाए हवं, ए दे नेल पॉलिश हे, अउ ए दे पाउडर लाए हवं तोर बर। बने बने सामान हे बहू, कोन दुकान ले लाए हस? आत रहेंव दाई, त रस्ता म मोला मरकी मिल गिस हवय, ओखरे अंदर ए सब सामान ह रिहिस हवय। अच्छा होइस के मैं पहिली पहुंच गेंव। अउ बहुत अन सामान रिहिस ओमा दाई, लिपस्टिक रिहिस हे, काजर रिहिस हे, कंघा रिहिस हे, मगर खराब लगिस ना ओखर क्वालिटी, तेखर सेती नइ लाएंव। का जादू टोना वाले लाने हस बहू, गंगा जल लाव रे, गंगा जल लाव। अब देख तू, अब देख।